नम्है समाज इन्ना बहुत सारे अंधविश्वास नू फंसरकी केरकी रई। और अंधविश्वास के चलते पद्दा पद्दा नू लड़ाई मना लगी रई। नैनी गुतरी नू लड़ाई मना लगी, माय बेटी नू लड़ाई मना लगी रई, सैस पुतन नू लड़ाई मना लगी रई, और गुतना गुतनी नू लड़ाई मना लगी रई, एड़पा एड़पा नू लड़ाई मना लगी रई, और पद्दा पद्दा नू लड़ाई मना लगी रई। इन्ना डायन और बिसाही और अनाप सनाप जो मना लगी रई, ई रस्ता ती उरखा गे नमा गे जितना भी पढ़चका रअनर, आ पढ़चका आलरिन बआ चाहोन कि नीम हूँ बरआ और अगुवाई नना। और दौले दौले कत्थन तेंगते हुए ने समाज नू पूजा पाठ जो मनी और प्रार्थना मनी अदी गही भी नमा गे जिम्मेवारी होना पड़रो। मल पढ़चका लिखचका आलर रअनर, मल पढ़चका रअनर, आर नम्है समाज नू अगुवाई नना लक्कनर से ले, आर गही जो हिसाब से जो आर गही भितरे जियन ता उरखा लगी रई, आ भितरे जियन ता उरखन आर तेंगा लक्कनर। लेकिन नमा गे भितरे जियन ता तिंका आद गा रई से रई दिम, लेकिन कुछ कुछ नमा गे इस प्रकार के भी ज्ञान और बुद्धि चिअना की जरूरत रई, ताकि नम्है समाज नू जो इन्ना बहुत सारे बिसाही बिसाहा इस सब के बारे में लड़ाई मना लगी, झगड़ा मना लगी और बहुत ज्यादा नमा इया विश्वास नंजकत केरकत। तो ई विश्वास मंजा, आ विश्वासन ओथरा गे नमा गे इन्ना गे सत धर्मेस गही रस्ता नू एकना पड़रो, चाला गही रस्ता नू एकना पड़रो। चाला आयो तेंगा लगी रई और मेख़ा लगी रई, बरा कुँड़ुख़र इतरा बरा और सहज भाव से रआ और प्राकृतिक अनुसार स्वभाव नना, निमा गे एन्देर हूँ दुख और तकलीफ और परेशानी मल मनो। तो एन्नेम नमा गे दव लेखा होरमा आलारिन समझाना की जरूरत रई। नमा गे धर्मेस मइय्याँ, चाला आयो मइय्याँ पूरा विश्वास ननर की शैतान धर्मेस गही किय्या रई और धर्मेस गही जो शक्ति रई, धर्मेस गही जो प्रार्थना रई, धर्मेस गही जो प्रवचन रई, आ प्रवचन विश्वास नना और आ प्रवचन विश्वास नंजका के बाद नू खुद नू विश्वास नना कि एन भी कोई कम मलकन, एन भी शक्तिशाली रअदन और एंग्है मइय्याँ धर्मेस गही एख रई और धर्मेस चाला आयो गही एंग्है मइय्याँ बिल्कुल कृपा रई और एंग्है दोनों ख़ेक्खन धरचका रअनर से ले शैतानी शक्ति एंगन एन्देर नना हूँ पोल्लो। एन्ने एकदम पूरा विश्वास नना। नाम थोड़ा सा दुख मनी, तकलीफ मनी और परेशानी मनी, विश्वास नम्है डोलरई काली। से ले विश्वास अमके तोड़ा और पूरा विश्वास के साथ धर्मेसन बरआ और आसिन तेंगा कि हे धर्मेस, एन निंग्है हेद्दे बरचकम और बरचका के बाद नू निंगन एन याद नना लक्कदम, निंग्है नामे ती एम अम्मे चिआ लगदम, निंग्है नामे ती तीखिल चिआ लगदम, निंग्है नामे ती एम धुवन गुट्ठी नना लक्कदम, तो एम्है जिया कायन और एम्है एड़पा गुट्ठिन हुरमी शक्ति ननर कुइके और एकअम दती जो शैतानी शक्ति गुट्ठी भी रई, आ शक्तिन रोकके बअर की एन्ने बअर की नमा गे पूजा नन्ना रई। और धर्मेस गने कछनखरना रई और दव दव कछनखरना रई, उल्टा सीधा मल्ला कछनखरना। नाम उल्टा सीधा कछनखरदत, डायन बिसाही ओझा माती की जादे गुन गानी जे नाम होदत, ईद नम्है समाजन बहुत जादे, मतलब, खराब नना लगी रई, से ले इबड़ा गुट्ठिन नामे नन्ना नमा गे मल्ला। शैतान बआ सकदर, शैतानी शक्ति बआ सकदर, लेकिन डायन बिसाही गुट्ठिन नामे अम्बा होआ बग्गा। नाम अबड़ा गुट्ठिन नामे होआ होआ, नाम इस तरह से फसनुम का लगदत कि नाम अपन कत्था गने नामिम फसरा लक्कदत। से ले एन चाहा लगदन कि इन्ना नम्है समाज ता जितना भी पढ़ू लिखर रअनर होरमर पूजा पाठ की जिम्मेवारी होआ। पूजा पाठ नू एन्दरा हूँ मल्ला, आरिन केवल अंधविश्वास नू रअनर, आरिन ओथरा गे नमा गे इन्ना अगुवाई नन्नम पड़रो। तो दगे एन ए कत्थन तेंगालदन और बआलदन, ई कत्था एकासे लग्गी जरूर निंग्है कमेंट्स की माध्यम से नू तेंगना की कोशिश ननके, ताकि कमेंट्स एन एरोन और पढ़ोन और इदी गही सुझाव एन अगला वीडियो नू तेंगना की कोशिश ननोन। जय धर्म।